जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं रानी अपन चैनल राजरानी सीजी व्लॉग में आप मन के स्वागत करत हों, जोहार करत हों। त कइसे हो आप मन? सब बने बने हो नहीं? मैं आशा करत हों कि आप सब बने बने होहू, स्वस्थ अउ मस्त होहू। त वीडियो के शुरुआत मैं शाम से करत हों संगवारी हो। त शाम के अभी 6 बजने वाला है, लेकिन अइसे देख के नहीं लागत है मौसम ला कि 6 बजने वाला है, 5 बजने वाला है, अइसे लागत है। अंधियार नहीं हो रहा है, त वइसने ही लागथे, लेकिन ठंडी के दिन आथे, त 5 बजे होथे अउ अंधियार होए ला धर लेथे, अउ समय के बात रथे, कभू दिन बड़े रथे, त कभू रात, शायद अभी दिन बड़े हे लगथे। त चलो चलथन नीचे। नल ह खुल गे होही शायद तक, 5:30 बजे तक तो खुल जथे। त चलो देखथन नल ह खुले हे कि नहीं तेला। नल ह खुल गे हवे संगवारी हो, त चलो पानी भरबो। हो, नल ह खुल चुके हवे, त चलो पहली बारी तानी के पानी मन ल भर लेथन टब मन में, ओकर बाद भरबो पिए के पानी ला, रसोई के ला। त पानी ला भरत हवों मैं हा संगवारी हो। अतना देरी से खुलिस हे आज नल हा, 6 बजने वाला है त। कई दिन जल्दी खुल जाथे, कई दिन लेट से खुलथे। बेंदरा आ हवे संगवारी हो बहुत सारा, त बेंदरा मन ह रखिया वखिया ला लेग जाथे धर के, उठा के लेग जाथे। त बेंदरा खेदारे बर वही दे छत में चढ़े हे। ओ दे बेंदरा खेदारे बर चढ़े हवे ऊपर में। बेंदरा ह रखिया मन ला लेग जाथे, ए दे फरे रखिया मन ह, तेला उ टब ले उठा के लेग जाथे। त वही दे बेंदरा ल खेदारत हे एक झन बेंदरा ह। भरान दे पानी मन ला। संगवारी हो, पहिली नान नान रहन त रखिया ला करोत रहय, तान एकर रखिया ला छुए के बाद मुड़ी ला छू देबे त बाल ह पाक जाथे कि कहा, ए बात ह सच हरे धुन झूठ, तेला आप मन ह रिसर्च करके बताहू आप मन ह। लेकिन मोला अफवाह लागथे, काबर ते मत छुए, बरी वरी बनाथन तेला खेले मत लइका मन ह कि कुछ ने भुलवारे तइसे लागथे। अइसे कुछ होथे भी कि नहीं, मोला तो नहीं लगे कि अइसे कुछ होत भी होत होही, त आप मन ह बताहू। तनी के तो पानी ह भरा गे, अब एती घर तनिक ला भरत हों पिए के पानी ला। पानी तो भरा गे संगवारी हो, त चलो चाय बनाथन अब। चाय पिए के मन करत हे, अब शाम के तो चाय पिए के मन करथे। अउ माँ मन ह तो आए नहीं है, शायद आने वाला होही, ओमन ह आज कहीं जाने वाला रहिस गाँव म, त थोड़ा लेट हो गे, कुछ कुछ खरीदत वरीदत आथे त टाइम हो जाथे, त तब तक से चाय बना लेथन हमन ह। करत हों पानी अपन बर गरम, अभी मोला सर्दी खांसी हे त मैं गरम पानी पीथों। पानी निकाल लेव मैं अपन बर, अब मैं चाय बनाबो। संगवारी हो, त मैं हा चाय बनाए बर रख चुके हों। त चाय बनत हे, तब तक चलो बर्तन ला जमा देथन। बर्तन ह रखाए हवे धो मंजा के, अभी जमे नहीं हे, त एला मैं जमा देथों, काबर कि यहू काम ह हो जही संगे संग में। तब तक से मोर चाय भी डबक भी जही, बन जही। त एदे कटोरी मन ला भी जमा देथों, गिलास मन ला भी जमा देथों, सब ला ओकर जगह में रख देथों। फिर ये काम भी कंप्लीट हो जाही संगवारी। फाइनली सब बर्तन जम गे संगवारी हो, यहू हा अउ वहू हा, दोनों हा सब बर्तन जम गे। अउ मोर चाय भी बनने वाला है। चाय, लाल चाय बनात हों, दूध वाला नहीं बना सकों। दूध हा बिकट सारा रखा है, तभो ले दूध चाय नहीं बना सकों संगवारी हो, काबर कि मोला खांसी धरे हे, अउ खांसी रथे या सर्दी रथे त दूध वाला चीज वर्जित रथे, नहीं पीना रहय, इही कारण से। ए देखो, एमा पूरा एक जग दूध रखा है, तभो ले दूध के चाय नहीं पी सकन। एमा भी दूध रखा है, तभो तेकर बावजूद लाल चाय पिए ला पड़त हे बे। खांसी धरे हे ना, एकरे सेती चल पी लेथन, कुछु नहीं। टीवी चालू कर लेथन संगवारी हो। टीवी को 6 बज के 10 मिनट हो चुके हे। ओ देखो घड़ी में, ता टीवी चालू करथन। रिमोट कहाँ है? रिमोट, रिमोट, ये तो टीवी के रिमोट है, केबल के रिमोट कहाँ है? ढूंढे ला पड़ही थोड़ा सा। ए दे, फाइनली मिल गे मोला रिमोट, मिल गे। अब टीवी चालू करथन, कुछु देखबो। माँ मन ह तो आए नहीं है अभी तक से। हो त चलो टीवी चालू करथन। IPL live and exclusive को ऐड करने के लिए मिस कॉल दें अपने रजिस्टर्ड टेलीफोन नंबर से। 06। 206 स्टार गोल्ड। मोर आदत हे, सबसे पहिली मैं इही चैनल ला लगाथों। काबर लगाथों, यहू ला बता देथों। काबर कि मोर आदत हो गे 206 लगाए के, डायरेक्ट 206 लगथे मोर से। अउ एमा ए बात हे कि एमा कोई भी पिक्चर देत रहा, एमा ब्रेक सिर्फ 2 मिनट के आथे, ब्रेक ह सिर्फ 2 मिनट के। अउ ओकरे कारण से मैं इही चैनल ला डायरेक्ट लगाथों, एमा अच्छा अच्छा पिक्चर भी देथे। ओकर बाद में ये चैनल लगाथों 106, 106, ये हरे स्टार प्लस। अउ ओकर बाद 112, एक सोनी, सब टीवी सोनी। त चलो देखथन अभी का देखहूँ मैं हा, अभी पिक्चरे लगा लेथों, सीरियल बाद में देखबो। 206। का पिक्चर देवत तेला आप मन खुद देख लो। अच्छा सुन, मुझे एक खास काम से मसूरी जा रही हूँ। 10 कदम। कौन सा सर? चलो टीवी देखथन बैठ के अउ चाय पीबो। चाय अउ गरम पानी दोनों आ चुके हे अउ साथ में हवे सोना चांदी स्पेशल नमकीन। वाह, क्या मजेदार स्वाद है! अउ सच में एकर स्वाद बहुत मजेदार रथे, एकरे सेती मैं खाथों एदे। एहा मुर्रा मिक्सचर मिक्स हे, लेकिन ये टेस्ट में ना एकदम टेस्टी लगथे, खट्टा मीठा टाइप से। उही कारण से मोला खाना बहुत पसंद हे। अब मैं ज़्यादातर इहीच ला ही खाथों, मोला पसंद हे। शाम के मतलब इही ल ज़्यादा खाथों या फिर बिस्किट। मैं आप मन ला एक बात बताऊं, मैं ह एक बार का होइसे, पापा ला मांगे हों सोना चांदी दे तो करके दुकान से, त पापा ह सोच में पड़ गे, सोना चांदी का, सोना चांदी करके। लेकिन एकर नाम तो सोना चांदी हे ना, त मैं एला सोना चांदी ही बोलथों, लेकिन ओमन ह पता नहीं का दूसरा नाम लेथे एकर, कुछ कुछ अच्छा ही बोलथे, लेकिन ओमन कुछ दूसरा नाम लेथे। लेकिन एकर नाम तो कंपनी वाला ने जो भी बनाए हे एला, वो सोना चांदी रखे हेबे। आप मन ला सेल्फी कैमरा से नहीं दिखत होही, लेकिन सोना चांदी नाम हे एकर। बैक कैमरा से तो दिखाए, खट्टा मीठा बहुत अच्छा लगथे मोला। सबसे पहली पीथन गरम पानी। मैं जब से गरम पानी पीना स्टार्ट करे हों, जब से मोला सर्दी खांसी होय, त मोला गरम पानी ही अच्छा लगथे। ठंडा पानी पीथों त अच्छा नहीं लगे, इही मस्त लगथे। अउ जब गरम पानी नहीं पियत रहन, त सोचथन हमन ह कि गरम पानी पियत हे, ते मन कइसे पियत होही कहिके, लेकिन ओमन ला जइसने पिए के आदत होथे, वइसने ही अच्छा लागे लग जाथे। महूँ सोचों एक समय में, गरम पानी ल मैं कभी नहीं पी सकूँ दादा, अइसे कहिके कहूँ, लेकिन अब मोला अच्छा लागथे इही ह। गला सेकाथे ना, काबर कि खांसी हे त गला में खरखराहट से रथे, तो पानी ह जाथे गरम गरम, त गला ह सेकाथे, त अच्छा लागथे, अउ कुछु कारण नहीं। त गोठ बात बहुत ज़्यादा हो गे हेवे, अउ त अब मैं खा लेथों संगवारी हो, नहीं तो मोर चाय ठंडा हो जतिस। आप मन करा गोठियात गोठियात त अभी मैं ह खाना स्टार्ट कर चुके हों अपन मिक्सचर ला, अउ चाय भी पियत हों संगे संग म। अइसने ही करथों मैं रोज दिन, सिर्फ चाय बस ला पीबे त अच्छा नहीं लागे, चाय के साथ कुछ रथे तब अच्छा लगथे। त मैं टीवी भी देखत हों संगवारी हो, अउ पियत भी हों। अउ हमर घर कुछ स्पेशल बनने वाला है, अउ का बनने वाला है, वो बता देथों। त ये देखो, आप मन खुदे देख लो का बनने वाला है। ये हरे पेउस दूध हरे संगवारी हो, एक झन सगा घर ले लाए हवे। त हमन आज पेउस बनावत हवन। त एदे मढ़ाए हवे कढ़ाई के ऊपर में, अब एला ढक देबो। ओकर बाद ए पकही अपन आराम से धीरे धीरे। त मस्त मजा आने वाला हवे, पेउस बनत हवे संगवारी हो। ये जेकर घर गाय बछरू रथे, तिही मन ला खाए बर मिलथे संगवारी हो पेउस। अउ गाय ह जमनथे तभे एकर पहला दूध से जो दूध निकलथे, ओकरे पेउस बनथे। त हर कोई ला तो नी मिले, न ही ये बाजार में बिकने वाला चीज है, जेला हमन खरीद के खा सकथन, ऐसे भी नहीं रहे। प्रसाद ही हरे समझबे त भगवान के, जो हा किस्मत से मिल जाथे। बहुत खुशी होथे कि हमन ला मिल गे, अउ उतना सारा मिले है। अउ एक बार हमन हा अउ मिले, अउ लाए रहिस हे सगा घर ले, इसने बहुत सारा, ओ दिन भी बहुत सारा बने रहिस हे। ओ टाइम इतना सारा खाए हन, लेकिन दो दिन ले बहुत मजा आइस। अउ आजो खाने वाला हन, तब बन जाही, त देखाहूँ मैं आप मन ला, खाए में मजा आही। तो देखो, बन के रेडी हो चुके हैं। अब यह ठंडा होही ना, ओकर बाद खाबो। ठंडा होए के बाद, अभी बहुत गरम है, सबो इलायची मन इही करा सकला गे हवे। पेउस बन के तैयार हो चुके हे, सब बर निकल भी गे हवे। देखो आप मन ह, टेस्टी टेस्टी, यम्मी यम्मी दिखत हवे, एक नंबर। ये देखो, वाओ, एक नंबर दिखत ना, एकदम टेस्टी, खूबसूरत। संगवारी हो, ये देखो, पीयूष बन गे हावे, अउ हमन एला खाबो अभी। ता एला तो सब कोई पता है कि ये बहुत टेस्टी चीज हरे, अउ खाए में एकदम मस्त मजा आ जाथे। अउ मैं अभी खाने वाला हूँ एला, देखो। त संगवारी हो, मैं हा अपन पति बर भी लाए हूँ एदे कटोरी में ओकरो बर, लेकिन ओहा मोबाइल में बात करे में बिजी हवे, त ओहा थोड़ा देर बाद खाही संगवारी हो। त आज के वीडियो आप मन ला कैसे लागिस हे, तेला कमेंट करके जरूर बताहू। अउ अब मोला बिदा दो, मिलबो अपन नेक्स्ट वीडियो में। जय जोहार, जय छत्तीसगढ़।